तब पूड़ी बनना होगे चालू, अउ एक ठन ला गिरा दिस एदे। अइसने करे लड़बड़ही। संगवारी हो, एकर आठे का नहीं है बनाई, देखो कैसे बनात तेला। कहूँ बनाए नहीं हो संगवारी हो। ते नहीं बनाएस? झुलना झुलाए के पारी आगे संगवारी हो, ये देखो मस्त झुलना झुलत हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी। त संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के हार्दिक बधाई अउ ढेरों शुभकामनाएं। संगवारी तहूँ बोल। जय जोहार संगवारी हो, सब्बो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई। अउ ते का करत हस त आज कृष्ण जन्माष्टमी हे त? ओ भोग लगाए बर तो कनिक बनात हूँ सेवई पूड़ी। तो संगवारी हो, आज हमर यहाँ कुछ स्पेशल वगैरह बनत हे। देखो, माँ ह बनात हे, मतलब आटा सानत हे, पूड़ी वगैरह बनाही, भजिया बनाही, अउ का बनाबे? गुलगुला भजिया। गुलगुला भजिया बनाबो, अउ खीर बनाबो, सेवई बनाबो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन कंटिन्यू, आप मन बने रहो वीडियो में। मस्त मस्त आज व्यंजन बनत हमर यहाँ कृष्ण जन्माष्टमी सेती, अउ अभी बाजार भी जाबो सामान ले बर ना। हाँ, सामान नहीं लान संगवारी हो, अभी पूजा पाठ के। हाँ, अरे यार। सामान ले बर जाबो, ओकर बाद सामान लेके आबो, फिर पूजा के तैयारी करबो, फिर पूजा करबो। तो आप मन वीडियो पूरा देखू अउ बताहू, है ना संगवारी? हाँ। अउ आप मन हा का का रोटी पीठा बना हो, तेला जरूर बताओ संगवारी हो। हाँ, अउ थोड़ा थोड़ा भेजवा दू संगवारी हो। भेजवा दू, व्हाट्सएप कर दू। चलो ठीक है, चलो अभी हमन रांधत हन संगवारी हो। अउ ये बबा कैसे डर्रावत, देख ना मोबाइल। तो गुलगुला भजिया बनाए बर माँ सानत हे आटा। का रे आटा, का आटा से तो बनथे का? गेहूं आटा से गुलगुला भजिया। कौन कौन ला अच्छा लगथे कमेंट करके बताओ। अउ एती सेवई भी बनत हे। मोला अच्छा लगथे। मैं जिम जाथों ना, तो वहाँ पोहा अउ गुलगुला भजिया बनाथे, एक नंबर लगथे। पोहा गुलगुला? हाँ, पोहा अउ गुलगुला ले एक साथ देथे, एक नंबर। हाँ। हाँ, समोसा गुलगुला, पोहा गुलगुला, जैसे तोला खाना है। तो संगवारी हो, यहाँ पे हो गई है तैयारी। कढ़ाई में डाल चुके हूँ तेल। अब एती सेवई के लिए उबलत हे दूध अउ पानी हे। एती सेवई हे अउ एमा हे मीठा भजिया, गुलगुला भजिया के आटा, जो कि घोल के रखे हे मोर सासू माँ ह। अउ एती पूड़ी बनाए के चालू हो गए। तो संगवारी हो, कंटिन्यू बने रहो। ये हमन बनात हन खाना, अउ ओकर बाद जाबो सामान ले बर। तब पूड़ी बनना होगे चालू, अउ एक ठन ला गिरा दिस एदे। अइसने करे लड़बड़ही। ऐ, गिरा गिरा के बनात हस। त कैसे करना है? छलनी से फेंका गे वो, ऐसे उचक के। नीचे नहीं गिरिस हे। तको खौल गे। शक्कर डाले हस? नहीं डाले हूँ। डाल दे। नीचे नहीं गिरिस गा। जानत हे ना, बोल दे रहे हूँ, मत गिरबे कर। एती बर माँ ह बेल बेल के देवत जात हे, अउ एती ह तलत जात हे। तो संगवारी हो, हीरो ह तलत हे अभी पूड़ी ला। मैं ब्रेक ले रहे हूँ का? मैं ब्रेक ले रहे हूँ। अउ सेवई डाल देना जी। डाल दो। अउ कहाँ हे सेवई? वो झिल्ली में देख के डालबे, गिराबे मत। वो झिल्ली में। ये रे निकाल। पलटा दे ना, पलटा दे, मैं कर डले हूँ। वो मोला बता रही ते बिगाड़ीच काम करबे कहिके। गुड़ पानी हरे वो हा, पूरा गाय चिप चिप कर देस। फटे भी तो नहीं यार ढंग से। फट गए है वो, उमरक टूटे नहीं है ना। फटे नहीं ढंग से, अधूरा फटे नहीं। चल ते एती आ मैं मिलाऊं। सबो ल काबर डाले हो? आधा ल डाले रहिते। गुड़ पानी कार बचा रहे सते? माँ ह ज्यादा हो जाएगी, एक बचा दे रही है। चल, ये थोड़ा सा होन दे, ओकर बाद बंद कर दो, बहुत टाइम। हमन डालन खोट के नानन भेंडरा पत्ता ला। भेंडरा नहीं कहा वो, भेंगरा पत्ता की। हाँ। भेंगरा, यह बनाए के जगह नहीं है, कते मेर बना पहली कहाँ कहाँ खोज के लान, जंगल दफ्तर हाँ, कोती ले। जात रहे हैं। अउ ला ला के तहान ओला फिर ये करके बनान। त महूर में करके बना के अभी भी गांव मन डहर बनाथे। हाँ, नहीं, भेंगरा में नहीं बनाए तो कम से कम महूर में बनाथे। त हमर घर तो जगह भी नहीं है ओकरो बर। तो संगवारी हो, आप मन बनाथो कि नहीं बनाओ, बताहू। कृष्ण जन्माष्टमी आठे कन्हैया बनाथे ना, वइसने पहिली बनाए करेन संगवारी हो, अब तो कहाँ, अब तो बस अइसने नॉर्मल पूजा उजा करथन। पहिली हमन छोटे छोटे रहन ना, तब मस्त जंगल डहार खोज खोज के लान, भेंगरा पत्ता नहीं मिले हमर रायपुर में, एकदम तकलीफ हो जाए खोज खोज के, खोज। कार ला खड़ा करथस नहीं? हाँ। ती कर खूब रहे, खूब। अब अभी भी होही ओकर, तोला दिखाहूँ एको दिन। नो होही वो, आजकल वो सफेद सफेद टाइप के रथे ना फूल। हाँ, वो। हाँ, वो वइसने का बोलथे रथे, लेकिन वो नहीं रहे। नहीं, भेंगरा पत्ता वो में रहच। अब अभी नहीं होही तो नहीं काम है, लेकिन रहच ओकर। तो संगवारी हो, मैं ह एती बर गुलगुला भजिया ला डाले के चालू कर डले हूँ। अउ चालू कर डले हूँ का, एक झन निकाल खा ले, दे ना वो एक कन खा के देखत हूँ। चल भाग ना। आगी ला थोकन तेल बढ़ा ले। कामा आ गे हे। तो संगवारी हो, ये मेर हमन करत हन कृष्ण भगवान के जन्म के तैयारी, न जी? हाँ। अभी हमन ह ये नहीं बना हन, का बोलथे गा? आठे कन्हैया। आठे कन्हैया नहीं बना हन, गोल से काटथस का वो? अउ जब दो टुकड़ा हो गए। नहीं होए ना, किसे दो टुकड़ा हो गए। तो मैं काटा था हिसाब से। चल, चल। इही में हमन ह, हे, का बोलथे? कृष्ण भगवान ला कृष्ण भगवान ला सुताबो इही मा। तहन 12 बजे तहन 12 बजे तहन। ऐसे ही रही। तो संगवारी हो, अपन के बजे पूजा करे हव? तेला बताहू, हमन तो 12 बजे करबो पूजा, जन्म होही त, ना जी? हाँ। फिलहाल अभी भगवान ला सुतावत अब हन। फिलहाल अभी भगवान ला सुतावत हन, अउ सुताए के बाद करबो अपन तैयारी। काय? तो संगवारी हो, एकर आठे कन्हैया बनाई, देखो कैसे बनात तेला। कभू बनाए नहीं हो संगवारी हो, ते नहीं बनास, कभी नहीं बनास ते हैं? पहली बार बना। पहली बार बना हस। बना बना के बुढ़ा के तो शरम नहीं है, झूठ बोलत त। अइसने बनाथे का संगवारी हो? अब मोर पता नहीं है, मैं बनात हूँ हलवा जलवा। झंडा तको कइसने बनथे? अपन बाबा का झंडा बना है। ऐसे तो बनता है। दुनिया के देखना लंबा चौड़ा करत है ना। तो के का झंडा के भाई, ये तो भाई के, भाई के, भाई के, चल, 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 तो नहीं आ, चल भाई के। अब का लिखथे? अब का लिखथे यार, कृष्ण कन्हैया का लिखथे का जन्माष्टमी? ये लिखथे का? आठे कन्हैया की जय, श्री आठे कन्हैया की जय। ऊपर में श्री लिख दे, ओकर बाद आठे कन्हैया की जय कर दे। चल हट यार, तोर चक्कर में संगवारी हो, मैं बनात हूँ कढ़ी। अभी कृष्ण भगवान के जन्म होही ना, त हमन कढ़ी साग खाबो कि मैं कढ़ी बनात हूँ। अभी 11 बज गए, हमर सब्जी नहीं बने अभी। काला धर दिस। संगवारी हो, एमेर में हा एला करवात हो, साथे साथ पूजा के तैयारी, काबर कि बज गए हे 11, 10:30, 10:30 बज गए हे। आसन लग गए संगवारी हो भगवान के, अउ झूलना के जुगाड़ करे लगी मोला। कामा लटकाबे त जी झूलना ल तेहा? मैं बतात हूँ तुमको। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, एहा काम कारीगरी करत ते। का बनात हस? भगवान ला झुलाए बर झूलना। ओती गुलंडी नहीं है? तन का लटकाबे ओमा? कामा? ओमा। काय? चल, 12 बजे में 5 मिनट बाकी है। हाँ, अभी 11 बजे थे। ये घड़ी पहने इसका, घड़ी पहने इसका। यस, घड़ी पहना हूँ। चल ठीक है, बना झूलना। तोर प्रोसेसिंग कहाँ तक के हे गा? हो गए ना, बस यही बांधना है। वो लटकाए के? जे रस्सी लटकाबे ओमा? हाँ। हाँ, दिखा। अतना दिमाग हे तोर करा। कैसे? ए, बढ़िया, चल जल्दी ओमन लपेट लुपेट के ये कर। तो हमर कान्हा जी के झूलना लगभग बन चुके हे, देख सकते हो आप मन ह। खाली ओला फंसा कस के बचे। संगवारी हो, बताओ। हाँ, तड़फड़ बना है एकदम। तड़फड़ वाला हरे संगवारी हो। देख सकथो आप मन ह, ये देखो, टाइम ला देखो, ये देखो, मात्र 25 मिनट बचे हे। तैयार हे झूला। ऐसे तैयार कर डले दाऊ जी ह। झूलना खाली लटकाए बस के बचे हे। झूलना पूछेन, मजा नहीं आइस हे, ओकर वजह से घर में ही बना दिस, दिमाग लगा के ना गा। मजा मतलब रेट के हिसाब से संगवारी हो, अतकी बड़ बड़, अतकी बड़ बड़, 400, 500 बोलत। 500 बोलत रहिस, ओकर वजह से। और वैसे भी संगवारी हो, साल में एक बार बस यूज होना है। हाँ, वो तो वैसे पूरा खराब हो जातिस, हाँ। एकर सेती में ह बना ले अपन घर में ही। ये काम भी आ जाए, एला रख भी सकथन पैक करके नेक्स्ट टाइम के लिए। तो संगवारी हो, 12 बजे में सिर्फ 1 मिनट बाकी है, हमर पूरा तैयारी हो चुकी है। मैं आप मन ला दिखात हूँ, ये देखो संगवारी हो, अउ मैं ये वाला झूला ला भी बनाए हूँ तड़फड़। तो अब भगवान ला अभी, मतलब भगवान के अभी जन्म होही, कृष्ण भगवान के। अभी कृष्ण भगवान ला अभी हमन दिखाबो आप मन ला, हमर लड्डू गोपाल ला। तो मैं दिखात हूँ संगवारी हो, भगवान के अभी जन्म होही, देखू आप मन ह, है ना। तो संगवारी, हाँ। 12 बज गए हे, भगवान के जन्म करो। हो गए? हाँ, और वो वाला, वही वाला परात ला सामने लाबे, वही में निकाल के फिर भगवान ला नहलाबो। हो गया ना पूरा टाइम? हाँ, हो गया। मोबाइल ला देख। हो गया ना। संगवारी मन ला एक बार फिर से कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। अभी हमर नन्ना मुन्ना लड्डू गोपाल के जन्म होने वाला है। बने रहो हमर वीडियो में, देखो हमन कैसे ओकर जन्म करवाबो। जन्म करवाथन तेला। देख तो एती। चलो संगवारी हो, अब देखो, झाल करो, रुक ना बाबू, रुक ना, घंटी वंटी बजाओ ना, चल ताली वाली बजाबे। मैं इतनी बार करूँगी, ताली बजाऊंगी। तो चल। इसके लगाना भी ना। संगवारी हो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। ये देखो हमार लड्डू देखो गोपाल। संगवारी हो, भगवान कृष्ण के जन्म होवइया हे। होवइया नहीं जी, हो गए। हो गए संगवारी। किरण मत उठा, भगवान ला उठा। अच्छा, भगवान ला उठा। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। बोलो कृष्ण भगवान की जय, बोलो लड्डू गोपाल की जय। तो संगवारी हो, अब स्नान होही भगवान के। अच्छा रगड़ के नहवा। पहले पानी से स्नान करवाएन, अब दूध से। एती देख तो। बस। शहद, शहद से नहलाना। अउ नया कपड़ा रखे से काटो, पोछे बर भगवान ले। शहद नहला रहिस? नहला थे। उसने रखे रखे डालना रहिस ना तान, फिर धोना रहिस उठा। चलते पानी डाल। एक बार एती देख। कपड़ा नहीं नया वाला? लाए बर भुला गए हूँ। चल कोई बात नहीं, पल्लू में पोछ ले, कुछ नहीं होय। माँ मन वैसे भी अपन लइका ला पोछथे पल्लू में, तो अभी लइका समझ के ही पोछ ले तेहा, कुछ नहीं होय। है ना संगवारी हो, कमेंट करके बताहू। अभी लल्ला के सिंगार होही संगवारी हो, देखो। अभी तो संगवारी हो, अभी नया कपड़ा लान लड्डू गोपाल बर। वो वाला ला चेंज करेन, पहली वाला ला। लाइटिंग ये मेर कम होवत यार, लाइट ला लगाओ का, रिंग लाइट ला? रिंग लाइट ला लगा था। 1 मिनट रुको संगवारी हो, मैं रिंग लाइट लगात हूँ ना। अब आइस भाई लाइट चकचक ले। लल्ला कपड़ा पहिनत हे नया वाला संगवारी हो, मयूर पंख डिजाइन वाला कपड़ा लाए हन। अउ देखो मोर झूला ला कइसे तैयार करे हन। ये कपड़ा एकर में ये अच्छा होगा। छोटे पड़त का? छोटे नहीं पड़त है। मतलब ऐसे हे हवय तेकर सेती ना। अउ ये देखो संगवारी हो, एमेर मुकुट, बांसुरी, माला अलग से हवे, ओदे अलग से एक ठो लाहने वाला, ये दे वाला कपड़ा मैचिंग। पिंक तो चलेगा। निकाले रहिस? ये बीचे धरे रहे, कहाँ चले गए? कपड़ा पहन चुके लल्ला हा। ये देखो, अभी श्रृंगार होही, मुकुट, माला, बंसरी। ये देखो, पूरा चिपके रथे कागज। एकर कान के मन है यार। कान के कुंडल तो है एदे मा। ये हाथ के है। अच्छा, कान के कहाँ है त? गंवा गे एक ठो बस हेवय। अउ अभी तो लाए नहीं है ना यार, भुला गे ना, अलग से लेत रहेन तेन ह। का नहीं लेस ना? चल, एला कान में डालथों एकर। रील में डाले बर कर ले मैं। पहली भगवान ला बैठा लेबे ना, ओमे पूरा, तेकर बाद करबो। तो भैया, फुल तैयार होवत हे। अब मुकुट हा, नया वाला। छोटे होगे का? हैं? नहीं होय छोटे, फैली हो थोड़ा सा। अभी के लिए इसको लगा देते हैं। बहुत स्लिप होथे, ओला अच्छा से टाइट करबे तब होही, वैसे नहीं। हाँ, दिखा मोला एक, अभी दिखा। पता नहीं, टोपी गिर जाही भड़ांग ले। तहन फिर से लगाबे ना। टेक दिस का? हाँ, कर दे। तो संगवारी हो, कृष्ण लल्ला अपन बैठ चुके हैं आसन में, देख सकते हो कितना सुंदर दिखत हे। ये देखो, अरे हमर मन के आठे कन्हैया बनात हे। ले, एकर नानचन फुल्ली उही में फेंका गे ले पानी में। एगो तो पता चला पेटे में घुस त निकाल नहीं सकस वो टमर के? हाथ त गंदा गंदा हाथ में परू के। तो अब लगही संगवारी हो भगवान ला भोग। अब भोग बर हमन बनाए हन खीर पूड़ी, अउ ये भगवान के फेवरेट दही, मक्खन, केला, सेब। बारी हो, आप मन के बजे पूजा करे हो, तेला बताहू, 12 बजे करे हो कि पहली करे हो? हमन तो अभी करे हन, 12 बजे तक चालू करे हन, ये देखो, है ना। दिया ती लगात हे, ओकर बाद फिर भोग वोग पहली लगाबे का, पहली दिया जलाबे? दिया पहली जलाबे। तो संगवारी हो, जैसे जैसे समझ आत, वैसे वैसे करत हन दाई। बाबा, अब चाहिए मोला थोड़ा सा ओती सरक के एहे फोटो थंबनेल बर। बैठा हो जैसे। हाथ जोड़ के एती देखबे, ठीक है, तहन फोटो लूहूँ। पहली कर ले, पहली पूजा। लइका बुद्धि संगवारी हो, जैसे आथे वैसे करथन। ये पहले लगाओ। हाँ, चल माखन खिला भगवान ला। लल्ला माखन खा रहा है। ये देखो संगवारी हो, हमारा लड्डू गोपाल खात माखन। एला रखे बर भुलात हन। रख ना त। ए तिरछा होत, एती होही कैसे? हाँ, इस दोनों डाल ले कर दे, चलिए। ये कृष्ण भगवान ला ज्यादा प्रिय है संगवारी हो, मोर पंख। अब पूड़ी के अउ सेवई के भोग लगत हे। भगवान ला झुलना झुलाए के पारी आगे संगवारी हो। ये देखो, मस्त झुलना झुलत हे। अभी महू झुलाहूँ, मोरो नंबर आही। बोलो कृष्ण भगवान की जय। दरवाजा कार बंद कर दे तू। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया। पूजा पाठ हो गे, अउ ये हदरहीन खाए बर भी बैठ गे, देख सकथो, मोला नहीं दिसे, अपन खावत हे। एला कोन खाही? ए हा। एला कोन खाथे? ए हा। अउ ते देख के गे हस? अउ ओला कोन खाथे? एला रखे हन, ते खाबे। अउ संगवारी हो, 1:30 बज गे, अभी खाना खात हन। के बज गे? 1:30। हाँ संगवारी हो, 1:30 बज गे पूरा। आप मन ला घड़ी दिखात हूँ मैं। अउ दिन के नहीं, रात के भाई। ये देखो, रात के 1:30 बज गे। ये देखो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक ठन नवा ब्लॉग में, है ना संगवारी? हाँ। काला फेंकेस? अकेला खवा दे सकथन। चलो संगवारी हो, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।